जगजननी जगेरी माता, आदि माया आदि शक्ति, जगद्गुरु सेवादास महाराज, बालक ब्रह्मचारी रामराव महाराज, कैलास टेकडीरो लिंबा महाराज, उंदेर आशीर्वादेती भजन म आता करेन आयो। ओ लिंबा महाराजेर कानी कैलास टेकडीर साले सालेन काई काई संकट घडच लिंबा महाराजेन। ओ म कॅसेट रूपे वतावूचू। सामळेवाळे भाई बंधून नमस्कार करूचू अन आभारी मांगताणी भजनेन सुरुवात करूचू। पंढरीनाथ महाराज की, शिवशंकर भगवान की, बालक ब्रह्मचारी रामराव महाराज की। भजो राम भजो रे राम राम हरि ओम। हे राम भजो राम राम। भजो राम भजो रे राम राम हरि ओम। आओ, भजो राम भजो रे राम राम हरि ओम। हे राम भजो राम राम। राम भजो रे राम राम हरि ओम। हे राम भजो राम राम। आओ, राम नामेती कटच काळ, संत संगतेती विघ्न टळ। संत संगते विघ्न टळ, संत संगते विघ्न टळ। जेरे बाद करो रे देवधाम हरि ओम। हे राम भजो राम राम, भजो राम भजो रे राम राम हरि ओम। बोल भाई, बोल भाई, बोल। राम भजो राम राम। आओ, हो, हो, हो। भगवानेरो नाम लेणो, भगवानेर भक्ती करणो। ई मनक्यारो जन्म आयच। अरे गावडी ढोर भगवानेर नाम लेनी, भगवानेर भक्ती करेनी। करतानी मनक्यारो जन्म छ, मनक्यान मुंडो दिनो छ। राम राम करते रेणो, करते। जीवन संपत्ती रेणो सुखेती। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। हरि जीव लेणो देवरो नाम हरि ओम। हे राम भजो राम राम भजो। राम भजो रे राम राम हरि ओम। बोल भाई, बोल भाई, बोल। हे राम भजो राम राम। आओ। कतराई पिसारी आपण कन कोई कामेन आयवाळ छेनी। पण भगवाने कदी एक मांगे भा जीवन संपत्ती, हे प्रभु, हमार जीवन संपत्ती सुखेती रेदे, ऊज हमार मोट कमाई छे, ऊज हमार संपत्ती, जेते तोणी हमारो जिंदगी छे, हमार जन्म छे, मरे जे तोणी हमेन दुख न आणो, दुख न आणो। ऊज मांगणी तारे कन मांगा छा, तारे कन। मांगा छा। जीवन संपत्ती रेणो सुखेती। आहा। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। तेरे आत्मा मा परभुर ज्योती। ओ हरि हे जीव लिया जे तारो नाम हरि ओम। राम भजो राम राम। भगवानेन अरदास करताणी अन वो लिंबा महाराजेर चरित्रा, लिंबा महाराजेन 2000, आज तारीख 3, महीना 12वा, 2013 माई काई काई संकटना घटे छ, ऊ तमेन म भजन रूपेर माई बताऊं छू। अन भगवाने ऊपर विश्वास करनो, मनक्यार जन्मेर माई आयचा, काईतरी संतेर संगत करनो, अन आचे मार्गेन लागणो, आचे विचार सामळणो कताणी, ओ भगवानेरो लिंबा महाराजेर विचार तमारे मुन्यांग भजन रूपी बताऊं छू, भजन रूपी। जना ओ लिंबा महाराजे लार सरकार लाग लागो, सरकार ओर लार। मनक्या लागे तो लागे, सरकार लागे लागो, सरकार के लागो। ई जंगलेर माई आवडो मा जंगलेर माई 9 किलोमीटर माई जंगलेर माई गुडी भांदरो छ। आणि ये गुडी भांदी महाराज भांदेती हमारो जंगल बर्बाद वच, बर्बाद। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। ले रे छ खबर। अरे भाई वाह। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। ले रे छ खबर। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। जंगले प केरो अधिकार? बिना पूछ भांद कोनी घर। कुण लंग कानूनेर धार लिंबार? सरकार लागो रे ओरे लार लिंबार। जंगले प केरो अधिकार? बिना पूछ भांद कोनी घर। कुण लंग कानूनेर बार लिंबार? सरकार लागो रे ओरे लार लिंबार। असो कुणसो महाराज छ ऊ। अरे भाई, एखादी टांडेर माई, एखादी दांडी, एखादी ठुणी काटन लाय तो फारेस्टवाळेन पूछणो लागच। पछ ऊ केन पूछन गुडी भांदरो छ? असो कुणसो सत्ताधारी छ, केरो खबर जरूर लेणो, केताणी फारेस्टवाळ ओर लार लागे, लार। लागे। जंगले मा भांदरो छ गुडी। वेगी वाट जाए लागी गाडी। वाह भाई वाह। बरबाद वियर जंगलेर लिंबार। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। जंगले मा भांदरो छ गुडी। वेगी वाट जाए लागी गाडी। ए बोल बोल। बरबाद वियर जंगलेर लिंबार। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। वाट वेगी, वाटेन बैलगाडी जावच, ट्रॅक्टर जावच। हा, कुणसी गाडी माईती जंगलेन बर्बाद करनाकच, जंगलेन बर्बाद करनाकच केताणी। तहसीलदार जंगले मा फर। आहा। चौकसी कररो लिंबार। ए बोल बोल। जारो जेन वेगेर कारभार लिंबार। ले रे छ खबर। सरकार लागो रे ओरे लार लिंबार। ले रे छ खबर। तहसीलदार जंगले मा फर। बाबा। चौकसी कररो लिंबार। मार मनक्या जावे। ओ मनक्यार माई न वलकाणी आवजू, न ड्रेस पेरजू। हा, सादा संपल एकादी बीमारी वाळो मनक्या जावजू। चौकासी करत, चौकासी। गफलत घाल रोच झोळी। आहा। जंगले मा देख डोळी डोळी। अरे भाई वाह। जाये लागो सोमार, सोमार ले बार ले रे देख बार। लार लागो रे, ओरे लार ले बार ले रे देख बार। गफलत घाल रोच झोळी। अरे वाह। जंगले मा देख डोळी डोळी। आहा। जाये लागो सोमार, सोमार। ले बार ले रे देख बार। सरकार लागो रे, ओरे लार ले बार ले रे देख बार। आओ। गफलतेर माई ओन न मालम जू, झोळी घालरो लिंबा महाराजेन झोळी। अन जंगलेर माई वाट वेन देख, डोळी डोळीन देख, कती मोदला देख, काट मेले जकोण मोदला। कती हात आवतो जना पकडन ले जावणो, पकडन। ले जावणो। कानूनेरो भारी मोटो फेरो। आहा। केरो नारायण गुणगारो। ए वाह भाई वाह। हर देवा भजू रे हरि हर ले बार ले रे देख बार। सरकार लागो रे ओरे लार ले बार ले रे देख बार। आओ, कानूनेरो भारी मोटो फेरो। केरो नारायण गुणगारो। भजने मा भजू रे हरि हर ले बार ले रे देख बार। लागो रे ओरे लार ले बार ले रे देख बार। आओ, कानून अस। अरे महाराज कोनी, आचे आचे करोडपती वाळेन हात बेडी लगा दच। तपुम गे तो बेडी लगा दच। हा, हा, करतानी ओर नामेरो, ओ लिंबा महाराजेर चरित्र साले साले काई घटना घटच, काई विचार वच। म भजन रूपी उतारो, भजन रूपी। उतारो। जना वो तहसीलदार ओर चौकासी किदो, ओर चौकासीम कती काई लाभो कोनी। जना अब करणो काई भा, येन कलागो खरो छ क खोटो, एर परिस्थिती देखणो, परिस्थिती। देखणो। तहसीलदार वो से मनक्या 500-1000 मनक्या सोमार सोमार आवच, ओ मनक्यार माईती कोई एक बेमारी वाळो मनक्या आवजू। आतानी हुबरेगो, महाराजेर गुडी मुण्यांग हुबरेगो, गुडी मुण्यांग। हुबरेगो। तहसीलदार चितो मने मा वात। खरो खोटो देखू लिंबा भक्तेर परिचित। अरे भाई वाह। जोडताणी हुबो र दोई। जोडताणी हुबो र दोई। तहसीलदार चितो मने मा वात। खरो खोटो देखू लिंबा भक्तेर परिचित। अरे भाई वाह। जोडताणी हुबो र दोई। जोडताणी हुबो र दोई। जना तहसीलदार मुण्यांग हुबरगो, अन भगवाने मुण्यांग हात जोड दिदो, मुंडे माईती जबान काढेनी, ताव केनी, काई केनी। अन हात जोडेन हुबरगो, मार मनेर माई काई वात छ? अन महाराज केणो, महाराज। हुबरेगो जान मंदिरे समोर। लिंबा भक्तेन देखरोच घोर घोर। अरे भाई वाह। केणो मार मनेर विचार। केणो मार मनेर विचार। हुबरे गो जान मंदिरे समोर, लिंबा भक्तेन देखरोच घोर घोर। केणो मार मनेर विचार। केणो मार मनेर विचार। अरे लोक मांगरे रोगेर दवा, तहसीलदार मांगरो ओर मनेर गवा। ए वाह भाई वाह। तहसीलदार करेरो गवा। तहसीलदार करेरो गवा। जना ओ कैलाश टेकडी पर सोमवारेर सोमवार 1000 मनक्या आवच, 1000, 1500, 2000। पछ ओ लोक आरे, अन केरी मातो दुखे, केरी भनावती उठे, केरी बीमारी छे, अनेक अनेक तरीकार लोक आवे। महाराजेन पूछे, महाराज मन हनु दुखरो छे, महाराज मार घरेर माई बरकत आरो कोनी। हा, अशा तरीकाती मांगरे छे। अन ऊ तहसीलदार हात जोडन मंदिरे मुणियांग हुबो छे, मंदिरे मुणियांग हुबो छे। अरे लोक मांगरे रोगेर दवा, तहसीलदार मांगरो ओर मनेर गवा। अरे भाई वाह। तहसीलदार करेरो गवा। तहसीलदार करेरो गवा। लिंबा भक्तेर पडी ऊपर जोत। काई वात, काई चित्रोची बाबा तू मने माई वात। अरे भाई वाह। या जो कतो या तू तारे। तारे साथ मारे। या जो कतो या तू तारे। तारे साथ आए। लिंबा महाराज दिटो, अन वरकन मांगेन काई आरो कोनी न मंदिरेर मुण्यांग हुबो छ। हा, जना महाराजेज पूछे लागो, महाराजेज पूछे लागो। ए बाबा, तार मनेर माई वात काई छ केलागो, तू साहेब छी, अन मन पकड़ेन आई छी, अन आजो कतो तार साथ आजी चलो आऊं, तू चलो। तहसीलदार मनेर माई वात चित मेलो जगोण। महाराज के दिनो, तहसीलदार ठंडोगार पड़गो। तहसीलदार केलागो, ई भगवान छ, ई संत रूपेर माई भगवान बेटो छ, भगवान। बेटो छ। लिंबा भक्तेर पडी ऊपर जोत, काई चित्रोची बाबा तू मने मा वात। या जो कतो याऊं। तारे साथ, तारे साथ मारो राम। या जो कतो याऊं। तारे साथ, तारे साथ आए वो। या जो कतो याऊं तू तारे साथ, तारे साथ मारो राम। या जो कतो याऊं तू तारे साथ, तारे साथ आए वो। जना से लोक बगल रेगे, अन तहसीलदार चार चार बारी वो लिंबा महाराजेन, हा, चरण लागे लागो, चरण लागे। लागो। चार सोमवार, चार सोमवार कतो 24, 25 दाड़ेर आंगेरो ओर लार लागरो तो, ओर पतो काढरो तो, जगोण ऊ ओर चरणेन लागे लागो, अन महाराजेती वाते करे लागो, वाते करे लागो। लागो। जोते मा जोत देवेर घुसगी ओ, साहेबेरी रीस कतेन धासगी। ए वा, वा, वा। अन जोते मा जोत देवेर घुसगी ओ, साहेबेरी रीस कतेन धासगी। ओ। पाणी पियो, बाटी खो। के दिनो तो ओर रीस मर जावच। पण साहेबेर रीस ओर मनेर वात, ओर आत्मार माई चीत मेलो तो वो वात महाराज के दिनो तो साहेबेर, हा, बोली अटकी। अन काईतरी साहेब ओन ठोकेन लागो, ठोकेन। सामळन साहेबेन खरो वाटो। संत रूपेर माई देव बेटो। उबो वातेर वात बगे बगे। जोते मा जोत देवे। ओहो, साहेब, सामळन साहेबेन खरो वाटो। संत रूपेर माई देव बेटो। उबो पूछू कतो वात वातेर बगे। जोते मा जोत देवेर। जना सेवा ते सामळगो, हा, साहेबेन लागो खरो वाटो। संत रूपेर माई देव बेटो। करू केन वाते करू कतानी हुबो तो वाते, हा, बोलेर फसगी, वाते से बोले, बोलू कन करतो, अन से किचडेर माई फसजू फसगी, अन काई कोनी केरो, साहेब ओर माफी मांगच, माफी। साहेब मांग माफी, मार वेगो चूक। एकली मान देव केन धोका। ए बोल भाई बोल। अन कितो जगो वात सामळन। अन जोते मा जोत देवे। ओ, साहेब मांग माफी, मार वेगो चूका। देखली मान देव केन धोका। अन कितो जगो वात सामळन। अन जोते मा जोत देवेर। जना महाराज काई करो तो ना? लिंबा कच म बाया मालकेन मालम। बायारो काम काई होकड़ आलम। ए बोल भाई बोल। बेटो गफलत दोष देवेर। मा जोत देवेर। आओ, जना लिंबा महाराज के लागो, साहेब ओर पग पडच, ओर लाचारी मांगे लागो। जना महाराज के लागो, मन काई लाचारी मांगेची भा, मन काई मालम, मन काई मालम, म बाया मालकेरो होकड़े वाळो आलम, होकड़े वाळो। आसो भगवानेरो बाया, भगवानेरो। देखो भा, आबेर मालकेर बायारो आसो नातो छ। एक बाया आयो तो कथन एक मालक, जना मालक काई किदो भा, बायान को, म गामेन जारो छु, थोड़ खेतेर माई जान खत घाल दे, खत। अब बायान थैला पड़ा देन खेते में दिनो, मालक चलो गो गामेन, मालक चलो गो। अब बाया थैला पाड़े ताणी खेतेन चलो गो, अन खेतेन जान दिटो, घणो आळसू बाया वेतो, खेतेन जान दिटो तो अतरा झाड़े झाड़े दवा कना घालू भा, मार मालक कुसे होटलेर माई चया पीरोच को, कत जान बेटोच को, अन मन ई आवड़ा भला काम कना करू। केताणी विचार किदो, अन न किदे तो भी पिसा खामेला चा, अन सांज आन भांडच, कसो करणो, कसो? अब वो आळसू बाया वेतो विचार किदो, किदो, अन वो खेतेर माई बोर वेती, बोर। जरा विचार किदो, विचार किदो तो के लागो मारो मालक कवड़ा वेंडो भा के लागो। हाँ? बोरेर माई जर दवा घाल दिने, तो पाणी चालू कर जना के लागो साहेब, झाड़े झाड़े पाणी पार जावच, पाणी। पार जावच। पछ वटा दिनो थैला, अन बोरेर माई घाल दिनो, अन सारे दाड़ो झाड़ेट सोगो, अन घर डिग्या है घर। असे बाया खूप छ, असे बाया। पछ मालकेन बी के दिनो तो सारी दाड़ो काई काम किदो किये, अन म तो सोन आयो छू कोन, मालकेन बी कोनी को, ई वात केनी केर छेनी के लागो। म मालक बण जाई जना मार म वापरी हूँ, मार म। वापरी। से मालक वेंडे छ, से मालक वेंडे। झाडे झाडेन दवा घलावच, झाडे झाडेन। दवा घलावच। असे बाया बोरेर माई झाड दवा थला देताणी, सारू दाड़ो सो देताणी, अन मालकेन मग झाडे झाडेन घालन केवाळ खूप छ। हा, दिमाग जम बाया मालकेन मालम। ए वा, वा, वा। बायारो काम काई होकड़ आलम। ए बोल, बोल, बोल। बेटो गफलत जोत देवेर जादगे हो, साहेबेर रिसक देर जादगे। जोते मा जोत देवेर जादगे हो, साहेबेर रिसक देर जादगे। ओ, जोते मा जोत देवेर जादगे हो, साहेबेर रिसक देर जादगे। अन जोते मा जोत देवेर जादगे हो, साहेबेर रिसक देर जादगे। आओ। जना ऊ लिंबा महाराज अन ऊ साहेब तहसीलदार, से लोक सीधे वेई दिने अन आरामेती बेसगे, विचार करेन लागे, ओर पतो वासु तो गोतो, ऊ साहेब ओर पते वासु गोतो। से लोकुन हेट उतरे दिने सांझ वेळा, दोई विचारेती बेसगे, विचारेती। बेसगे। तहसीलदार पूछे लागो, तो एक जंगलेर माई कुण साथ छ? अन केर सपोर्ट छ? अन केरे विचारेती आई, केरे विचारेती? आई। जना लिंबा महाराज कच, म काई छू के लागो। केरे विचार कोई नायक साहेब, कोई टांडेरो कारभारी पुढारी केरे विचार छेनी। हा, म भगवानेरो भक्त छू। ए भगत मंतेरो, भगत संतेरो। वाह भाई वाह, भाई वाह। ए भगत तू सेवा देवेरो नेमेन खरो। बाऊ भगतेन परसाण वेरो नीरा। भगत मंतेरो, भगत संतेरो। वाह भाई वाह, भाई वाह। भगत सेवा देवेरो नेमेन खरो। बोल भाई बोल, भाई बोल। भगतेन परसाण वेरो नीरा। आओ। ये तहसीलदारेन लिंबा महाराज विचार करो, विचार। ए भगत मंतेरो। भगत संतेरो। बोल भाई बोल, भाई बोल। ए भगत सेवा देवेरो नेमेन खरो। भगतेन परसाण वेरो नीरा। मंतेरे कना। आहा। अंगारा खाजो। वाह भाई वाह, भाई वाह। ए संतेरे कना। आहा। उपदेश लीदो। आहा। शिव देवेरी भगती ने म कीदो मारो राम। मंतेरो भगत संतेरो। वाह भाई वाह। भगत सेवा देवेरो नेमेन खरो। भाई बोल। भगतेन परसाण वेरो नीरा। जना मारो जीव गंधाय तो। मारो जीव जना गंधाय तो। गामे मा कोई मन कन बेसे देनी। जना म मंते कन गोतो। जना मंत कोई जावतो दरवाजो काढेनी। माई खिडकीर माई अलमारी मा रच। पण उठन मन अंगारा दिनो। हा, अन संत कतो रामराव महाराज। ओरे कनती उपदेश लीदो। अन ये शिवेर भक्ती करो तू भक्ती। मंत संतेरो गुण दाडी गारो। अरे भाई वाह। शिव देवेरो। जरा ती मन अंगारा दिनो छ, अन मन उपदेश दिनो छ, उंदेरो दाळी नाम गारो छु, अन शिवेरो दिवो लगारो छु, ऊ काम मारो खरो, ऊ काम मारो खरो। भाव भगतेना परसण वेरो। वाह भाई वाह, भाई वाह। ए पावदे लोकुना लागरो छु खरो। अरे भाई वाह। कई कोन माकुन वतारो मारो रा। भगता संतेरो, भगता संतेरा। भगता सेवा देवेरो देवेल खरा। भाई बोल, भाई बोल। भगतेना परसण वेरो नीरा। जर मार ऊपर भाव रकाडच, ओ भगवाने पर भाव रकाडच, ओन परसण वेरो। अन खरो, जेन पाव जारो छ, ओन लागरो छु खरो, ओन लागरो खरो। भाव भगतेना परसण वेरो। आहा। ए पावदे लोकुना लागरो छु खरो। अरे भाई वाह। कई कोन माकुन वतारो मारो रा। भगता संतेरो, भगता संतेरो। भगता सेवा देवेरो लेवेल करो। भाई बोल, भाई बोल। भाव भगतेना परसण वेरो नीरा। जना कोई लोक मन फोनेर माई पूछच, महाराज, घरती बारा हजारो कोसेती पूछच, महाराज, मन हनु वेगो छ, मार मातो दुखरो छ। अन जे उदे लोकुन फोनेर माई उंदेरो दुख ढीलो पाड़रो, ढीलो। पाड़रो। पूजी महाराज कथे मन मालम छेनी, मन मालम। ई पाड़ेवाळो, ढीलो पाड़ेवाळो, बोलेवाळो, ऊ भगवान छे, भगवान। काई करो छ? बोलू छु म पण ओर छ जबान। ए खोटो विये बोल लोक मारिये जयान। अरे भाई वाह। 12 सालेती भीतर मार जनम रो रा। भगता संतेरो, भगता संतेरो। भाई वाह, भाई वाह। भगता सेवा देवेरो लेवेल करो। भाव भगतेना परसण वेरो नीरा। ओ, बोलू छु म पण ओर छ जबान। अरे भाई वाह। खोटो विये बोल लोका मारिये जयान। 12 सालेती भीतर मार जनम रो रा। भगता संतेरो, भगता संतेरो। भाई वाह, वाह। भगता सेवा देवेरो लेवेल करो। भाई बोल, भाई बोल। भगतेना परसण वेरो नीरा। हाँ। वो तहसीलदारेन केरोच, बाबा, म बोलू छू, पण ऊ बोलेवाळो कुण छ को, मन भी मालम वेनी, मन भी मालम। पण आज 12 साल वेगे छ। आ 12 सालेर माई खोटो जबान जर विये तो लोक मन मारेवाळ वेते, मारेवाळ। ऊ रिपोर्ट मारे तोणी, आजे तोणी आई कोणती आई। करतानी वो भगवानेन प्रार्थना करो छू, भगवान मारे ऊ खोट रिपोर्ट मारे लगू मत ला केरो छू, मत ला। काई करो छू लिंबा महाराज? खोटे बोलेवाळो दीदन चाल। अरे भाई। तिसरे दने मा बुडवो रो हाल। ओसो कोनी चांदरू रो लाल मारो राम। भक्त संतेरो, भक्त संतेरो। भक्त सेवा देवे रे बेर खरा। भाई बोल, भाई बोल। खोटो बोलेवाळो दीदन चाले। खोटो बोलेवाळो दीदन चालच। हा, तिसरे दिने मा बुडवो रो हाल। हा, म असो कोनी कताणी हमारे भजन रूपेती, भजनेर विचारेती, ऊ असो कोनी चंद्रू रो लाल, चंद्रू रो लाल। खोटो बोलेवाळो दीदन चाल। अरे भाई वाह। तिसरे दने मा बुडवो रो हाल। अरे भाई वाह। ओसो कोनी चंद्रू रो लाल नीरा। भक्त संतेरो, भक्त संतेरो। भाई वाह, वाह। हे भक्त सेवा देवे रो ने बेन खरा। बोल भाई बोल, भाई बोल। भक्त परसणावे रो नीरा। इसे विचार तहसीलदार अन लिंबा महाराज दोई बेसन करेच। जना तहसीलदारेन अतरा आनंद वाटो, एकादी शिव भगवानेती वाते कररो जू। हा, आनंद वाटो। अन तहसीलदार ओन पकड़ेन आयो जू तहसीलदार, अन ओन वाट वताये लागो, वाट वताये लागो। महाराज तोन 12 साल वेगे छ, 12 सालेर ताई अड्रेस देनी, सवार कोई दूसरो गवर्नमेंट आव जाए, वटा नाके, जना तोन म साथ दूचू, तोन म साथ दूचू। मेरो याडाओ। तहसीलदार भजा देवा देव। आओ लाओ गा मेरो याडाओ। आओ लाओ रे गा मेरो याडाओ। आओ लाओ गा मेरो याडाओ। तहसीलदार सांभळन खुशा। देवे पर मेलो विश्वास। करू कोनी नासा। गद गद हासा। बोल भाई बोल। कर चिंतन मेले लागो बाबो। मेरो याडाओ। आओ, जना लिंबा महाराज काई काई वाते को, एसे तहसीलदारेर वातेर माई बेसगी, तहसीलदार आनंद वेगो। हा, तहसीलदार होते ती उठे नकाम छेनी नकाम। असे खरे भक्त रच, खरे भक्त रच, इंदेर नाश करणो महा पाप छ। किती तहसीलदारेन असो खुश वाटो, खुश। तहसीलदार सांभळन खुश। दे पर मेलो। पुजारी वेतो कच, आणि एक आळसू वेतो। पछ ऊ आळसू दाडी मंदिरेप सोवे, आणि वो मंदिरेर माई पुजारी पूजा करे, पूजा। पूजा करे तो वो आळसूर नींद जाग जावे, आळसून कटाळो आवे, कटाळो। जना पुजारी दाडी पूजा करे, आळसून कटाळो आव जावे, जना आळसू केन लाग जावे, ये पुजारीन करणो तो कू काई करणो, करणो तो कू काई। येन पूजा करेर छोडाणो, पूजा करेर छोडाणो तो कू करणो, छोडाणो तो कू। जना ई कलागो 4 बजे आवच कलागो, आपण 3 बजे उठन बेस जायरो, 3 बजे उठन। पछ वो आळसू 3 बजे वो उठन वो मंदिरेर ऊपर सलापे बेसगो। अन पुजारी पूजा करेन हंगोळी गंगार माई गो, अन गंगा मा हंगोळी कीदो, लोटा पाणी भर लेगो, अन मंदिरेम धरसो, मंदिरेमा। मंदिरेम धरसो तो ऊ आळसू ओर लोटार माई थूक दिनो, लोटार माई। पछ वो लोटार माई थूक दिनो तो ऊ काई कोनी को, उजी गंगान चलो गो, उजी हंगोळी कीदो, उजी लोटा भरन लायो, उजी थूक दिनो, उजी चलो गो, उजी हनु 100 बारी थूक दिनो, 100 बारी। लास्टेर ऊपर आळसू सारी दाडो चलो गो, 100 बारी हंगोळी करणो, 100 बारी गंगान जावणो, सारी दाडो चलो गो, आळसून कटाळो आगो, कटाळो। अरे ई काई बेशरम छ कलागो, सारी दाडो कलागो, थूकरो तो उजी जारो छ कलागो, आवडा का बेशरम छ, केताणी आळसू कटाळो खागो, अन लास्ट 100 बारी वेगो, देर में थुकेरो छोड़ दिनो, थुकेरो। जना पुजारी गो मंदिरेर माई लोटा मेल दिनो, अन आळसूर पग पडेन गो, पग पडेन। जना आळसून वाटे लागो, भा म तो सारी दाडो कलागो, थूक थूकन येन हारारो छू, अन ई मार पगू पडच। हा, कते आळसू पूछे लागो, वेगो काई? म कलागो तोन 100 बारी कलागो, थूक थूकन तोन हारा नाको। अन वेगो काई, तू मन पगू पडरो छी, काई वात छ, काई? जना वो पुजारी के लागो, मन 100 दाड वेवाळ वेते, जेर कारणे तू आज मन देव मळो, देव। जेर कारणे मन 100 दाड वेवाळ वेते, एक दाडेम गुंडाळो, मूज तू मन देव, तूज मन। ओ दनेती आळसुरो भी आळस धासगो, आळस। तू हमारे कैलाश टेकडी लिंबा महाराजेती हमार कतरी खोळीरो कनकनेर गामेर आळस धासगो छ, सांज परभाती दिवो लगारे छ, दिवो। लगारे छ। ग्राम सभाये मेलाये पीरा। आहा। परवानी लावो तम तेरा। वाह भाई वाह। केरो तहसीलदार। आहा। करो मत देर। ए बोल भाई बोल। 8 दनेमा मन बुलावो। 11 साल वेगे। हा, आंगेर गव्हर्नमेंटे कन रिपोर्ट छेनी, रिपोर्ट। एकांदी काई चोरीती घरेम धरत जावच, चोरीती रू विण लावजू, चोरीती जंगलेर माई गुडी भांदरेजू टेम एरी टेम। पण तहसीलदार के लागो, आपण चोरीती गुडी भांदेर छेनी, चोरीती जंगलेर माई रेर छेनी। आपणेन गव्हर्नमेंटेती लढन जमी लेर छ, जमी। खून वतारोच, खून। तहसीलदार वतावच खून। आणो मारो मेली छ कानून। अरे भाई वाह। देणु समाधान। वाह, वाह। पूछेवाळ मन। ए बोल, बोल। मारे बिना आंग कोनी जावो। अबार पत्र लावणो लागच, पत्र। काई एवढी महाराष्ट्रार, काई आंध्रार पत्र लावणो, काई MLA, MP कागद लावणो, जना ई तारो कानून टूटेवाळ छ, नी तो महाराज, तोन हातकडी आव जावच, हातकडी। ई वात कोई नानकी छेनी, एकांदी जो ई दांडी काटन लाये तो पकडन ले जावच अन जेलेम घालच। तू जंगलेर माई बेसरोची जंगलेमा, तो ई मोट वात छ। अन ई वात तू करणो लागच। करतानी महाराजेन तहसीलदार केदेन चलो गो, केदेन चलो गो। अब महाराजेन वाटो भा, एक गामेरो विचार तो, एक चार वडी, चार मनक्या चार वडी जावच। पण एक देशेरो विचार, केरे घर जाऊं, अन कुण कागद लकन दिये, एकांदी दिये तो लारे दिये कोनी, ई आपणो कानून काई तुटे नी, आपणेन जेलेन जाणो जरूर छ, जरूर। महाराज हाई करच, हाई। कीधो तयारी, ए कीधो तयारी। वाह भाई वाह, भाई वाह। ए अर्जी देवेरी, ए मरजी शिवेरी। वाह भाई वाह। लिंबा भगत भजत हरी हरी मीरा। वाह भाई वाह, भाई वाह। बोल, बोल, बोल। लिंबा भगत भजत हरी हो। अरे भाई वाह। लाऊं रिपोर्ट, जाऊं केरे घर। वाह, वाह, वाह। लिंबा भगत रोवच दारो दार मारो रा। भाई गो, भाई गो। लिंबा भगत करत विचार मारो रा। वाह भाई वाह, भाई वाह। बोल भाई बोल, भाई बोल। लिंबा महाराज हाई खावच। केरे घर जाऊं, केर गंती लाऊं, केर गंती। लिंबा महाराज परेशानीमा नींद आई नी, बाटी भाई नी, बाटी। यारो जे राम बलायो काना। अरे भाई वाह। ए गामे गामेन लगा the phone. बोल, बोल। लीधो सजा भोगणो लाग मना नीरा। वाह भाई वाह, वाह। भजत हरि जयराम मोर सोबत रच, जयरामेन कन बोला दीदो, जयराम, ई मोट वात छ, मोटो विचार छ। ते तो भगवान करिये न करिये, आपणेन करे थोड़े आपण कर देणो, आपणेन जाग जाग फोन लगा दे, फोन। लगा दे। हमार भजन मंडळीन साथ देवाळ लोक, चतुर राठोड महावीर तांडा, वसंत पवार, दुर्गानगर, सामू राठोड, नंगारा मारेवाळो, रुपया तांडा, हमारे मनोज जाधव, रेवाळो लिंगापुर, काळे परसराम भिया राठोड, हमारे लिंबा महाराजेर जत्ते तोणी हम काशीट काढरे छा, ओतेती हमेन साथ दे आरो छ। अन ओतेती हमारे लार हमारो सीना रेवाळो लिंगापुर, सुरेश जाधव रेवाळो लिंगापुर, मांगणी जाधव रेवाळो लिंगापुर, ये लोग हमेन साथ दिने। हमारे भजन ए लिंबा महाराजेर चरित्र हम आते तोणी गाये, आते तोणी। जना वो लिंबा महाराज अन अलारी करत, जो सोबतेर लोक डररे, सोबतेर लोक। ए सोबतेर लोक खानूनेती डर। वा भाई वा, भाई वा। ए घाल दिये माई पण कुण काढ बार। वा, वा, वा। गुरमट खानून बेजार मारो राम। कीदो तयारी रे, कीदो तयारी। वा भाई वा, वा। मरजी रे, मरजी रे। आहा। लिंबा भगत भजदारे हो। हो, सोबतेर लोक खानूनेती डर। अरे एकादी माई घाल दिये तो बार कोनी काढ, बार कोनी। पण उंदेन कुण घालेच? हा, रामराव महाराज कन गे तो, रामराव महाराज लार 50 मनक्या गे, होटो धकेल दिने। हा, हमारे डाडीवाळ महाराज गे तो होटो धकेल दिने भगवाळ तो, ओन उपदेश दे दिनो। महाराज के लागो, तोन न दियूं तो केन दियूं के लागो, म ये जन्मेर माई आताणी। केताणी लिंबा महाराजेन काई कोनी दिटो, महाराजेर डाडी छेनी, भगवा छेनी। सादा संपल मनक्या, हा, अन ओन उपदेश दिनो न हमेन सेन होटो मेल दिनो, होटो। आसो जोड भगवान उंदेरे, लिंबा महाराजेन वो शोभाबाईन ढूंढताणी रकाडो, ढूंढताणी। रकाडो। अंबाई भियो अमर पद पावता। अरे भाई वाह। अन भिया बाई। अमर पद पावता। ओ भिया बाई। अमर पद पावता। बाई भियो। अमर पद पावता। बाई भियारो नेम मोटो। बाबा। बोलो शंकर ढूंढन दीटो। अमर पद पावता। भिया बाई। अमर पद पावता। आओ, बाई भियारो नेम भारी मोटो। जना भगवान ढूंढताणी बेठो। भगवान ढूंढन वो बाई भिया उंदेरो घरेरो घरियाणो, याडी बापेर पुनाई करताणी भगवान उंदेरे घरेर माई बेठो, घरेर माई। बाई भियारो नेम मोटो। आहा। भगवान ढूंढताणी बेठो। बाई भियो अमर पद पावता। भिया बाई रे। अमर पद पावता। नेम देती एम डर। नारायण भजन कर। बाई भियो अमर पद पावता। भिया बाई रे। अमर पद पावता। आओ, नेम देती एम डर केरो नारायण भजन कर, भजन गोपाल कृष्ण भगवान की जय। शंकर भगवान की जय। संत लिंबा महाराज की जय।